ओ दुनिया वारा तुझे लाए रब्बे दुल जलाल यो वडे खां वडो सबक रखियो त हिन दुनिया के हिन जहान के जरूर छड़नो पवंदो हुन जहान में हलणो पवंदुई ओ मुझा अजीज भा छो गाफिल बणियो आ छो पंहिंजे मौत के विसारे वेठो आ छो पंहिंजे रब जे ज़िक्र खां इबादत खां ग़िफ़लत इख्तियार कई थई ओ दुनिया जा तालिब या दुनिया अॼु सुभाणे तोखे ज़रूर छॾणी पवंदी वो दिहाड़ो याद कर ओ पाट शहर वारा हेड़े तवज्जो सां ॿुध गौर सां मुंहिंजी ॻाल्हि खे सम्झण जी कोशिश कर उहो दिहाड़ो याद कर अॼु ॿियनि जा ऐलान ॿुधई त फलाणो खान गुज़ारे वियो फलाणो रईस गुज़ारे वियो पर उहो दिहाड़ो याद कर जॾहिं मस्जिद जे लाउड ते तुंहिंजे मौत जो ऐलान थींदो मिट माइट गॾु थींदा अज़ीज़ करीब गॾु थींदा अल्लाह अल्लाह हाणे तुंहिंजो नालो बि मटिजी वेंदो कल खान पे सॼे कल रईस पे सॼे पर अॼु तुंहिंजो नालो मैयत बणिजी वेंदो अॼु तुंहिंजो नालो जनाज़ो बणिजी वेंदो अॼु मुंहिंजा अज़ीज़ प्यारा रफ़ीक साथी मिट माइट सभु अचे घर में गॾु थींदा आहिनि अल्लाह अल्लाह मुंहिंजे सुहिणे सरदार फरमायो मदीने वारे साईं फरमायो त जेॾी महिल मैयत जो जनाज़ो घर में रखियो वेंदो आहे जेॾी महिल उन खे मुल्ला गुस्ल ॾींदो आहे त मैयत दाह करे चवंदो आहे ओ मुल्ला होरियां होरियां मुंहिंजे जिस्म खे लोॾा ॾे मुंहिंजो जिस्म इहो लोॾो बर्दाश्त नथो करे सघे जेॾी महिल उनखे कफन ढकाए उन जो जनाज़ो तैयार करे घर मां खणी हलंदा आहिनि मदीने वारे साईं फरमायो त जेॾी महिल जनाज़ो घर मां खॼे थो घर भाती रोअनि था त पंहिंजे घर वारनि जे रोअण जा आवाज़ बि मैयत पंहिंजे कननि सां ॿुधंदो आहे जेॾी महिल घर भाती जुदाई में रोअंदा आहिनि पीउ कुराड़ो रोई चवंदो आहे ओ मुंहिंजा जवान पुट अॼु काॾे जुदाई करियो थो वञी जेॾी महिल तुंहिंजी ज़ाल बीठी रोंदी ओ मुंहिंजा वर ओ मुंहिंजा घर धणी अॼु मूंखे बेवाही बनायूं केॾां जुदाई करियो थो वञी जेॾी महिल ॿाहिरि रोंदा बीठा ओ अदा ओ चेल जा संदरा अॼु काॾे जुदाई करियो थो वञी जेॾी महिल बच्चा रोंदा पिया ओ बाबा अॼु काॾे असांखे यतीम बनायूं पियो वञी अॼु कहिड़े सफ़र ते पियो वञी उहो ॾिहाड़ो यादि कर जेॾी महिल जनाज़ो खॼी हले थो मैयत दाह करे चवे थो ओ कांधियो थोरी देरि सबुर कयो त मां पंहिंजे बचनि सां आख़िरी मुलाक़ात करे वठां आख़िरी अलविदा करे वठां ओ कांधियो मुंहिंजे जनाज़े खे होरियां होरियां लोॾा ॾियो आस्ते आस्ते खणो मुंहिंजो जिस्म इहो लोॾो बर्दाश्त नथो करे सघे ओ जनाज़ो जॾहिं तुंहिंजो खॼंदो ईंदई कुल माइट मारूअड़ा सारे वॻ खां वेंदे विछड़ी अकेलो तोखे हलणो आहे सारे जग खां वेंदे विछड़ी अकेलो तोखे हलणो आहे वदा उन ॾिहाड़े तोखे कल पवंदी पोइ तुंहिंजी अख खुलंदी त मूं ही छा कयो कीअं ग़िफ़लत में मूं ज़िंदगी बर्बाद करे छॾी वदा उन ॾिहाड़े माल इते रहिजी वेंदई औलाद अयाल इते रहिजी वेंदई तोखे अगरि कम ईंदी त अमलनि सालिहनि वारी दरावत कम ईंदी पहिरियों
पहिरियों पुछाणो निमाज़ जे बारे में थींदी त निमाज़ पढ़ंदो हुई या न, ख़ुदा जा फर्ज़ अदा कया हुई या न। अॼु तोखे निमाज़ जे लाइ वांदकाई नथी मिले, अॼु तूं एतिरो मशगूल आहीं चईंदोसीं मां वांदो न आहियां, निमाज़ कीअं पढ़ां, दुकान ते गिराक छॾण रूह नथो कढे, मुजादा बनी घुमंदे वक़्तु विञाए वेठे, ऑफिस में ओताक में कचहरी कंदे अल्लाह जो सॾु तुंहिंजे कननि ते पहुतो, हय्याल सलात हय्याल फलाह, अचो अल्लाह जे दर ते, अचो छोटकारे जे लाइ, वॾेरे जे सॾ ते वञी थो, अमीर जे सॾ ते वञी थो, सिपाही जे सॾ ते वञी थो, सूबेदार जे सॾ ते वञी थो, पर वाहिदुल कहार जे सॾ ते वञण जे लाइ टाइम न आहे तो वटि। हाँ तो समझो मुल्ला जो सॾु आहे, पर न न न न मुल्ला जो सॾु न आहे, आकमुल हाकिमीन जो सॾु आहे, रब्बुल आलमीन जो सॾु आहे। हय्याल सलात हलिया निमाज़ ते, छो अचां हय्याल फलाह, जवाब थो मिले त अचो त दुनिया आख़िरत जे ॾुखनि खां छोटकारो ॾेई छॾिया आहे। हाँ वदा निमाज़ पढ़, ओ प्यारा निमाज़ पढ़, खुदा जे दर ते झुक, गिफ़लत छॾ, ज़ुल्मनि जा कम न कर, मिल्कियतूं परायूं न फबाए, ग़रीबनि जा रत न चूस, ग़रीबनि सां ज़ुल्म न कर। इहे दुनिया ऐं दौलत जेका ज़ुल्म सां गॾु कई, दुनिया इते रहिजी वेंदी, नफ़ो ॿिया वठंदा, हिसाब तोखां वरितो वेंदो। ओ मुंहिंजा पिरी प्यारा, मदीने वारे साईं फरमायो त मरण खां पोइ इंसान खे 7 शयूं कम ईंदियूं। घणियूं शयूं कम ईंदियूं? सुजाग वेठा आहियो, ॻाल्हि सम्झ में अचे थी? साईं फरमाइनि था मरण खां पोइ इंसान खे 7 शयूं कम ईंदियूं। हिकिड़ो मुस्नद बाज़ार जे अंदरि हदीस आहे, मुंहिंजे सुहिणे सरदार फरमायो त सभ खां पहिरीं उहो माण्हू जंहिं कुरान मजीद पंहिंजे वरसे में छॾियो। छा छॾियईं? पंहिंजे घर में कुरान वठी रखियईं, वरसे में कुरान छॾियईं। मरण खां पोइ हिते कुरान घर में रखियो आहे, घर जा भाती ओड़े पाड़े वारा या बच्चा उन जा कुरान पढ़ंदा, जेसी कुरान जी तिलावत थींदी तेसी उनखे क़ब्र में अजुर ऐं सवाब मिलंदो। ऐं ॿिए नंबर ते मदीने वारे साईं फरमायो त जंहिं पंहिंजे पोयां का मस्जिद ठहराए वियो, अल्लाह जो घर तामीर करे वियो, जेतिरा माण्हू उन में निमाज़ पढ़ंदा, जेतिरा माण्हू उन में सजदा ॾींदा, जेतिरा माण्हू तिलावत कंदा, जेतिरो सवाब उन्हनि खे मिलंदो, ओतिरो मस्जिद ठहराइण वारे खे बि सवाब मिलंदो। हाँ उतां बि ठहराई, घर पंहिंजे रहण जो बि ठहराई, पर अल्लाह जो घर ठहराए, मस्जिद ठहराए। मस्जिद में जेको नुख वठी विछे थो, मदीने वारे साईं फरमायो त जेसी ताईं इहा नुख मस्जिद में पई आहे, निमाज़ी निमाज़ पढ़नि था, तेसी ताईं उन नुख वठण वारे जे दफ़्तर में रब सवाब लिखाईंदो। मदीने वारे साईं फरमायो त जेको मस्जिद में हिकिड़ो कंदील बत्ती बिजली मस्जिद में रोशन थो करे, अल्लाह जे घर में हिकिड़ी बत्ती ॿारे थो, उनखे रब 70,000 नेकियुनि जो सवाब अता फरमाए थो। मुझे सोने सरदार फरमायो मन बना मस्जिदन बनल्लाहु ताला कसरन फिल जन्नते, जेको अल्लाह जो घर मस्जिद तामीर कराईंदो आहे, रब जन्नत में उन जे लाइ माड़ी जन्नत जी ठहराईंदो आहे। अब जन्नत जी माड़ी खपे या न खपे? गला गला हाँ जे जन्नत जी माड़ी खपे न त के मस्जिद खे वञी तामीर कर। भला जे मस्जिद ठहे थी पई त पंहिंजे हड़ा वड़ा उहे चंदे में 5 रुपया ॾिनई, ख़ुदा जे घर में तुंहिंजी मदद शामिल थी वई, जन्नत जे लाइ माड़ी तुंहिंजे लाइ रब लिखाए छॾी। तुंहिंजो पैसो सजायो इहो आहे, दौलत सजाई इहा आहे जेका तो अल्लाह जे रस्ते में ख़र्च कई। साईं फरमाइनि था उहो माण्हू जंहिं नहर खोटाई, जे रस्तो ठहरायो, इहो जेसी ताईं रस्तो हूंदो मुसाफ़िर हलंदा, वाटाड़ू हलंदा, पुल ठहराई, उन पुल तां माण्हू टपंदा, इन जेसी ताईं इहो रस्तो हूंदो, जेसी ताईं इहा नहर वहंदी रहंदी, माण्हू नफ़ो वठंदा रहंदा, तेसी ताईं उनखे क़ब्र में अजुर ऐं सवाब मिलंदो रहंदो। साईं फरमाइनि था त उहो माण्हू जे वण पोखियो, छा कयईं?
वण पोखियईं जेसी ताईं वो वण बीठो हूंदो उन वण जे छांव में माण्हू अचे वेंदा जानवर अचे आसास कंदा उन वण जे छांव में पखीअड़ा आखेरड़ा ठाहे वेंदा उन वण में मेवो थियो माण्हुनि मेवो खाधो कंहिं जानवर मेवो खाधो जेसी ताईं वो वण ज़मीन ते हूंदो तेसी ताईं वण पोखण वारे जे दफ़्तर में बि सवाब लिखंदो रहंदो साईं फरमाइनि था त जे माण्हू पोख पोखी को वण पोखियो उन वण में मझां जेतिरा मुस्लमान जेतिरा इंसान जेतिरा जानवर नफ़ो वठंदा पिया ओतिरो सवाब उन खे क़ब्र में रब अता फरमाईंदो रहंदो पर हिकिड़े माण्हू पोख पोखी आहे उन पोख मंझि कॾहिं थींदो आहे न झार थींदी आहे पोइ हारी वीचारा या खंभाणी खयूं पिया उछलाईंदा आहिनि हकल होड़ पिया कंदा आहिनि पर तॾहिं बि झार अचे दाणा खाई वेंदी आहे साईं फरमाइनि था त या पखीअड़नि जेतिरा दाणा खाधा दाणो दाणो सदके में रब लिखाए छॾी इन हारी खे इन ज़मींदार खे रब करीम इन दाणे दाणे जो अजुर अता फरमाईंदो जेको पोख पोखे थो उन जा दाणा ज़मीन ते किरी पिया हे त बटाई करे हलियो वियो पर खरे में देरे ते उहे दाणा रहिजी विया पखी पखण उन मां नफ़ो वठनि था उनखे क़ब्र में रब अजुर ऐं सवाब ॾींदो रहे